कितनी तकलीफ में हूँ। आज के इस महान अवसर पर 4 चांद, 1 सूरज और 3 तारे लगाने आ रहे हैं भूतपूर्व इंडियन आइडल से निकले सिंगिंग के स्टार। सुनाई दे मोर कुछ बात बात बोला, हमरा से अपन तोरा जतनी कोला। सुनाई दे मोर कुछ बात बात बोला, हमरा से अपन तोरा जतनी कोला। देखे में लागत सब कमाल बाड़ी सा, देखे में लागत सब कमाल बाड़ी सा, कि भौजी तोहर गाँव में सुनर सुनर माल बाड़ी सा। कि भौजी तोहर गाँव में सुनर सुनर माल बाड़ी सा। मम्मीला बिगड़ जाई आके ससुरारी में, कोनो सलवार में तो कोनो पिया साड़ी में। देवर जनता भी पहले के खिलाड़ बाबा, तनी हमरा से बताव का विचार बाबा। सब एक नंबर पे मिसाल बाड़ी सा, सब एक नंबर पे मिसाल बाड़ी सा, कि भौजी तोहर गाँव में सुपर सुपर माल बाड़ी सा। ओ भौजी तोहर गाँव में सुपर सुपर माल बाड़ी सा। घर से निकलते ही लागता एनर्जी ना जाई भरपूर हो, गौवा से तहरा जाई ना कोई दूर हो। देवर ऐसे ना हमके परेशान करहो, देखी कवनो के मुंह पना जान कहहो। पंकज के संगे ठोकत ताल बाड़ी सा, पंकज के संगे ठोकत ताल बाड़ी सा, कि भौजी तोहर गाँव में सुपर सुपर माल बाड़ी सा। ओ भौजी तोहर गाँव में सुपर सुपर माल बाड़ी सा। ओ भौजी तोहर गाँव में सुपर सुपर माल बाड़ी सा। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.